दिलेर सिंधीअ जी अॼु जी गॾिजाणीअ में तव्हां सभिनी जो स्वागत आहे। कॾहिं थधि में ठिठुरजी त ॾिसो, तपंदड़ उस में ज़रा तपी त ॾिसो, कीअं थींदी आहे हिफ़ाज़त मुल्क जी, ज़रा सरहद ते कॾहिं हली त ॾिसो। देश ते पंहिंजो सर्वस्व न्यौछावर कंदड़ वीर जवाननि ते असांखे नाज़ आहे, उन्हनि जी बहादुरीअ ते असांखे फ़ख़ुरु आहे ऐं सलाम आहे उन्हनि जे देशभक्तीअ जे जज़्बे खे। अॼु जी गॾिजाणीअ में असां सां मौजूदु आहिनि आर्मी मैन ब्रिगेडियर मनोहर बंबानी जी, जिन पंहिंजे जीवन जो हिकु वॾो हिसो आर्मी में गुज़ारियो आहे। अॼु हुननि सां रूबरू थी असां कई नयूं ॻाल्हियूं ॼाणंदासीं ऐं आर्मी जी जीवन खे क़रीबीअ सां ॾिसी सघंदासीं। अचो त ब्रिगेडियर बंबानी सां कुझु रोमांचक किस्सा ऐं कुझु खून में अञा हिकु नई लहर पैदा कंदड़ किस्सा ॿुधूं। त स्वागत था करियूं ब्रिगेडियर मनोहर बंबानी जी जो। ब्रिगेडियर साहब, अॼु जे दिलेर सिंधीअ जी गॾिजाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। थैंक यू। प्रोग्राम जी शुरूआत में असां तव्हां सां ॼाणणु चाहींदासीं तव्हांजे बचपन जे उन मंज़र जे बारे में, विरहाङे जो उहो वक़्तु जेको तव्हां पंहिंजे अखियुनि सां ॾिठो ऐं महसूसु कयो। हाणे पार्टीशन जे टाइम ते मुंहिंजी उमिरि हुई 8-9 साल। नॉर्मली त इहा नंढी उमिरि थींदी आहे, पर कुझु वाक़िया अहिड़ा थींदा आहिनि ज़िंदगी में जे उमिरि केतिरी बि हुजे त उहे हमेशह दिमाग़ में वेहिजी वेंदा आहिनि ऐं उन्हनि मां कुझु मां तव्हांखे थोरो झलकूं ॿुधाईंदुसि। ख़ासि करे जॾहिं हिंदुस्तान पाकिस्तान थियो अगस्त में, ऐं असां उन्हनि ॾींहंनि में लारकाने में रहंदा हुआसीं ऐं लारकानो ॾाढो गरम शहरु हूंदो उन्हारे में, त असां हलिया वेंदा हुआसीं माइट वठी हलंदा कोयटा में, भई ऊन्हारो हुते कजे। त मूंखे यादगार आहे कोयटा सिंध जो हिसो कोन हो, कोयटा आहे सिंध जो चइजे पर बलोचिस्तान जे पासे हूंदो हो ऐं उतां बलोच घणा ईंदा, पठान कोन ईंदा, बलोच ईंदा हुता। त कोयटा में काफ़ी सिंधी ऊन्हारे में वेंदा ऐं अक्टूबर नवंबर में वापसि हली ईंदा हुआसीं, छा वरी हिंदुस्तान थोरो सिंध में ठीकु ठाक थी वेंदो, लारकानो ठीकु थी वेंदो। त उते अटकल अक्टूबर जे महीने में असां ॾिठोसीं त थोरो माण्हुनि में घबराहट हुई। ख़ासि करे जिते असां रहंदा हुआसीं उते सरदार घणा रहंदा हुआ, त चयूं पिए भई हीअ जेके ॼट आहिनि, जेके मुस्लमान आहिनि, लोकल न पर ॿाहिरियां जेके आया आहिनि उहे क़त्लेआम कंदा। शाम जो वक़्तु हो त फादर चयो भई सभई दरवाज़ा बंदि कयो ऐं दरवाज़ा बंदि करे मां ॾिठो वेठे त मुंहिंजो फादर कुर्सी खणी उन जे मथां, जे दरवाज़े जे मथां बादवान थींदा आहिनि उन्हनि वेठे ॾिठूं। त नंढा ॿार हुआसीं, असांखे बि शौक़ु हो, त मां बि वरी ॿी कुर्सी खणी, थोरो वॾी कुर्सी हुई, उन जे मथां ॿियो स्टूल रखी मां बि ॾिठो। अलाह, छा त हिन ख़तरनाक नज़ारो हो जो सिखनि खे ख़ासि करके ॿाहिरि करे माण्हू जेके पठान हुआ उन्हनि वेठे क़त्लेआम कयो उन्हनि खे। त असांखे चयो, मुंहिंजी आवाज़ु कयां त चओ चुप, अहिड़ी हालति हुई। अंदरि छा चइबो आहे, रोशनाई बंदि, लाइट्स ऑफ करे वेठा हुआसीं। राति अलाए कीअं गुज़री असांखे ख़बर कोन पई, पर ॿिए ॾींहुं सुबुह जो जॾहिं ॿाहिरि वियासीं त पुलिस बि हुई, मिलिट्री बि हुई ऐं रस्ता वेठे सफ़ा कयूं। त असांखे ॿुधायो वियो त भई सवलो थींदो त तव्हां निकिरी वञो हितां, छाकाणि अञा ताईं त हिंदुनि खे कोन झलियो अथऊं, पर ख़बर न आहे। ख़ैर असांखे ट्रेन में विहारियऊं त मुंहिंजो फादर त ॿिए कंहिं गाॾी में हुआ, मुंहिंजी मदर बुरको पाए, कारो बुरको पाए लेडीज़ कंपार्टमेंट हुई ऐं मूंखे बुरके जे अंदरि विहारे छॾियो भई जीअं ॾिसणु न अचे ॿार। ख़तरनाक ॻाल्हियूं हुयूं। सभिनी खे जंहिं जंहिं स्टेशन ते बीहूं सरदार लहो हेठि, जेके नॉन मुस्लिम लेडीज़ हुयूं लहो हेठि, ऐं चई नथो सघिजे, ॿुधाए नथो सघिजे उन्हनि सां ज़ालुनि सां कहिड़ी हालति थी। लिटरली इंग्लिश में चइबो आहे ब्रेस्ट वर बीइंग लॉप्ड ऑफ, चॉप्ड ऑफ। इहो नज़ारो कंहिंखे विसरंदो, कॾहिं कोन विसरंदो। ख़ैर अची पहुतासीं, असां त नंढा हुआसीं, भई घर पहुतासीं, पर इहे ॻाल्हियूं अहिड़ियूं हुयूं जो हद थी वई। जॾहिं घर पहुतासीं लारकाने में त मां ॾिठो
त मुंहिंजी मदर घर जूं नंढियूं नंढियूं शयूं जेके आहिनि से वेठे विकियईं। त मूं चयो भाभी छो था विकिणो? चयईं बाबा ॾिसो असांखे हलिणो आहे हितां। डैडी त वियो आहे वापसि हुते मुंबई में हलिया विया आहिनि ॾिसण लाइ कमुकारु, असां बि था कंदासीं। 3-4 ॾींहं 5 ॾींहं हलिया। तंहिंखां पोइ जेके मुस्लिम लेडीज़ हूंदियूं ईंदियूं हुयूं हुते घर पहिरीं, उन्हनि चयो अदी असां तोखां हाणे छो ख़रीद कयूं? भई छो? हाणे तव्हांखे छॾे त वञिणो आहे इहो, असां पोइ खणंदासीं। तंहिंखां पोइ असांखे ख़बर पई भई हाणे असांखे हलिणो आहे। त लाड़काणे मां 4-5 सिंधी फैमिलीज़ हिकिड़ो गाॾो करे इंटर क्लास हूंदो हुते, त उन में सभई विया वेठासीं। लाड़काणे खां आयासीं सखर। त उते बि असांखे चयूं त भई कोई बि दरवाज़ो न खोलींदो, ठक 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 घणी ॾींहं थी हली आयासीं सखर। सखर में 3-4 ॾींहं रही, 3-4 फैमिलियूं ॿियूं बि हुयूं ऐं उतां वरी सॼो हिकिड़ो गाॾो कयोसीं जेको कराची हलियो। उहा ॾाढी ख़तरनाक ट्रैवलिंग हुई। मतिलबु इहो सॼो ट्रेन जे थ्रू तव्हां ट्रेवल? असां सॼो ट्रेन जे थ्रू, छाकाणि त उन ॾींहं में रस्ता एॾा कोन हूंदा हुआ, न को जेको अॼुकल्ह असां कार्स वग़ैरह बसिस ॾिठूं था उहे बि कोन हूंदियूं हुयूं। त सॼो सफ़र ट्रेन जो हूंदो। हिंदुस्तान में उन्हनि ॾींहंनि में, पाकिस्तान हाणे थी वियो, त ट्रेन सुठी हलंदी हुई, काई तकलीफ़ कान हूंदी। त ट्रेन में असांखे ॿुधायो त असुलु न खोलिजो। हिकिड़े हंधि शायदि मां सम्झां थो त कंहिं लेडीअ छिड़ी खिड़की खोलियईं, जीअं खोलियईं त ॿाहिरां हथु आयो हीअं चाकू, काट देंगे मार देंगे ना, सभई उहे हिंदी में वेठे ॻाल्हायूं, उर्दू में वेठे ॻाल्हायूं। तंहिंखां पोइ असांखे ख़बर पई त इहे जेके माण्हू हुआ से लोकल सिंधी मुस्लमान कोन हुआ, से जेके उतां जा माण्हू आया हुआ लखनऊ जा या उन पासे जा, उन्हनि जी सॼी मस्ती हुई। ख़ैर अची पहुतासीं कराचीअ में। त असांखे वञिणो हो बाई शिप। त मदर छा कयो त उन्हनि असां स्लीपर पाईंदा हुआसीं, चंपल कोन हूंदा बि असां कोन पाईंदा हुआसीं। त स्लीपर जी खुड़ी काफ़ी वॾी थींदी, त खुड़ियूं खोटराए उन खां मोचीअ खां अलाए छा वधे, पोइ ख़बर पई त भई सोन भरियो अंदरि उन में, भई ॿार हिन जो केरु ॾिसंदो। त उहे असां अची पहुतासीं धके ते। कारा पारा करे जहाज़ हो, थोरा पैसा वैसा खाराए, बाक़ी माण्हू त वञी वेठा डेक ते। असांखे कैबिन मिली, थोरी राज़ी ख़ुशी सां 3 ॾींहंनि जी जर्नी हुई आहे कारा पारा जहाज़ समुंड जी। ॿियो कंहिं तकलीफ़ कान आई, खाधो पीतो पाण सां खणी आयासीं। जॾहिं मुंबई में लथासीं, मुंहिंजो फादर त अॻियां अची विया, सामान लथो, उन्हनि खे अचिणो हो, भई उन्हनि खे जहाज़ आयो आहे त वठणु ईंदा, ख़बर न आहे। मुंहिंजी मदर वेठी ऐं मां बि वेठो हुउसि। मुंहिंजो भाभी बुख लॻी आहे, चई बियानी थी वठि। बियानी हूंदी, 2 आना गॾु हूंदा उन ॾींहंनि में। मुंहिंजी वठी आहे त उन में 2 केला, हिकिड़ो चकु मिलंदो, उहो खाधोसीं। थोरो अंधेरो थियणु लॻो, कोन आया त थोरी उणितुण थी लॻी पई। त ओॾी महिल हिकिड़ो सॼणु, मां सम्झा भई सम्झो त संत थी विया असांजे लाइ, नालो नानक मोटवाणी, चिकागो रेडियो वारा हुआ। त उहे असांखे, मुंहिंजे मदर खे सुञाणंदा हुआ नानक मोटवाणी। चई सावित्री तूं छा थी वठी करे हिते, किथे आहे हू? चई आया कोन। चई ठीकु आहे, सामान किथे आहे तुंहिंजो? हीउ सामान बि काफ़ी हो। चई तव्हां असांजे गाॾीअ में वियो। मूंखे अञा ताईं यादि आहे, स्टूडी बेकर कारे रंग जी हूंदी कार। त चई सामान मां लारी में रखायां थो, तव्हां असां सां अचो। सिधो असांखे वठी हलिया पंहिंजे गेस्ट हाउस में, खार में, ज्ञान घर में। त 10 बजे राति खण ताईं मुंहिंजो फादर बि अची विया। उनखे ख़बर हुजे ॿियो कोई न त हिते ई वेंदा। पोइ अची ख़बर पई भई त हीउ नानक मोटवाणी जॾहिं बि सिंध मां कराची मां जहाज़ ईंदो हो त शाम जो अटकल सिज लथे, भई सभु माण्हू निकिरी वञनि, जेको कोई बि बचंदो हो हुते त उन्हनि खे पंहिंजे गेस्ट हाउस में ई वठणु रखंदा। त अहिड़ा माण्हू हुआ, अहिड़ा फ़रिश्ता हुआ जिन असांखे मदद कई। रिश्ते में थोरा हुआ त असां उन्हनि गेस्ट हाउस में 2 महीना रहियासीं। तंहिंखां पोइ शिफ्ट कयोसीं कल्याण कैंप में। तंहिंखां पोइ जॾहिं त कल्याण कैंप में आयासीं त लंबी बैरक हुई, उन में चयूं भई चादरूं लॻायो ऐं हे हिकिड़ो टुकड़ो तव्हांजो अथव। काकूस कोन हूंदा, कुझु कोन हूंदो, पर तॾहिं बि सभु तकलीफ़ूं सठियूंसीं, कम खे हलायोसीं ऐं अॻिते वधियासीं। वॾी ॻाल्हि इहा। ब्रिगेडियर साहब, तव्हां हिकिड़ा ब्रिलियंट स्टूडेंट रहिया हुआसीं, थोरो घणो हा। त तव्हां चाहियो हा त डॉक्टर बणिजी सघो हा, इंजीनियर बणिजी सघो हा, CA करे सघो हा, पर तव्हां आर्मी जॉइन करण जो ई वीचार कीअं कयो? साईं उन ॾींहंनि में तव्हां जीअं चयो भई डॉक्टर ऐं इंजीनियर, बसि ॿियो कुझु हूंदो ई कोन हो। CA बि घणो पोइ आया। पर असांजे घर में मां पंहिंजे नाने खे ॾिसंदो हुउसि। नाने साहिब जो नालो हूंदो हो कैप्टन बाशोमल चंदनानी। डॉक्टर हुआ
रॉयल इंडियन आर्मी मेडिकल कोर में रिज़र्विस्ट जेके हूंदा उन्हनि में हूंदा त उन्हनि खे ॾिसंदा हुआसीं भई वॾी फटफटी में ईंदा हुआ, मथां उहो जेका पीक कैप जंहिंखे चवंदा आहियूं उहा पियल हूंदी त ॾाढो रुतबो लॻंदो। कराची में हूंदा, असां मोकलुनि में कॾहिं कॾहिं कराची में वेंदा हुआसीं। तंहिंखां पोइ वरी ॾिठो मां पंहिंजे मामे खे, मेजर चंदनाणी, शिवाराम चंदनाणी, उन खे बि ॾिठोसीं। तंहिंखां पोइ दिलि में आयो त भई डॉक्टर इंजीनियर त ठीकु आहे, मां फ़ौजी ऑफिसर थींदुसि। जॾहिं स्कूल में हूंदा हुआसीं नॉर्मल एसे हूंदी भई वॉट इज़ योर एम इन लाइफ, सभई ॿार चवंदा कोई डॉक्टर, कोई हे कोई हू। मां हिकिड़ो हूंदो जेको चवंदो भई आई विल बी एन आर्मी ऑफिसर। त हमेशह उहा मुंहिंजी एसे जेका हूंदी सभु पढ़ी वेंदी हुई त भई हीअ अलॻि माण्हू आहे। त उन हिसाब सां शुरू खां वठी इहो हुयो। वरी जॾहिं कॉलेज में वियासीं त एल्फिंस्टन कॉलेज में हुउसि। इंसिडेंटली मां इहो ॿुधायां त मां सिंधी स्कूल में पढ़ियलु आहियां, वर्नैकुलर में पढ़ियलु आहियां। तंहिंखां पोइ बि जॾहिं असांजी अंग्रेज़ी हूंदी सा ॿियनि खां सुठी हूंदी। एल्फिंस्टन कॉलेज NCC जॉइन कईसीं। NCC में यूनिफॉर्म हूंदी, कैंप लॻंदी हुई। हाणे कैंप हिकिड़ी लॻी असांजी खड़कवासला में, जिते नेशनल डिफेंस अकेडमी आहे। NDA में कोन लॻी कैंप, पर NDA जे हुन पासे, डैम जे हुन पासे ॿी कैंप जी जॻह उते हुई। त उतां मां हिकिड़ो मुंहिंजो दोस्त पंधु डैम क्रॉस करे NDA में वियासीं। ॾिठोसीं त मां अञा ताईं इहा ॻाल्हि विसरंदी कोन्हे। टाइम हो मई जून 1956। NDA ॾिठी, पोइ त ठाणियो त भई NDA में वञिणो आहे, पर माइट वञणु ॾियनि। हिकिड़ो पुटु सिकी लधो, ॾाॾे जो हिकिड़ो पोटो, ॿियो कोई हो कोन। त रेज़िस्टेंस हो ॾाढो। ऐं मुंहिंजे पीउ पंहिंजे वॾे भाउ खे दीवान रामचंद्र खे भोपाल मां घुरायो, भई तूं अची सम्झाइसि, असांजी त कोन थो ॿुधे। पर पोइ जॾहिं ॿिन्ही भाउरनि ॾिठो त भई अथसि मर्ज़ी ॾाढी, त चयूं वञणु ॾेसि, पास थोरी थींदो, वञी फेल थी वेंदो, पोइ ॾिसंदासीं। एग्ज़ाम टफ थींदो आहे, छाकाणि त रिटन बि टेस्ट हो, UPSC जी टेस्ट हुई। UPSC में त मां थोरो घणो पढ़ाई में सुठो हूंदो हुउसि, त उहा त मूंखे ख़बर हुई मूंखे कोई फेल करे कोन सघंदो, सिलेक्शन में थींदुसि। तंहिंखां पोइ थींदी आहे सर्विसिस सिलेक्शन बोर्ड, जंहिंमें फिज़िकल ॻाल्हियूं काफ़ी कराईंदा आहिनि। त उन में बि जोश जोश में हिकिड़ी त ॿुधायांव त टार्ज़न जंप थींदो आहे। त टार्ज़न जंप में केतिरा छोकिरा विच में किरी पवंदा खॾ में। मां पकिड़े रसी ज़ोर ॾेई हुन पासे पहुतुसि त जेका खॾ हुई उन खां घणो अॻिते निकिरी वियासीं। त उते सभिनी ताड़ियूं वॼायूं, भई मुंबई जो छोकिरो आहे। नॉर्मली ॿिया जेके पंजाबी वग़ैरह ईंदा हुआसीं तगड़ा हूंदा, मां थोरो बदन में हल्को हूंदो हुउसि, पर तॾहिं बि सिलेक्ट थी वियासीं। टोटल 39 छोकिरा आया, 39 में 4 सिलेक्ट थिया, जंहिंमां मां हिकिड़ो हुउसि। तंहिंखां पोइ मेडिकल थियो। जॾहिं घरु आयासीं त सभिनी चयो वेंदा हीअ त पास थी वियो आहे। त पोइ चयूं भई हाणे जेकॾहिं अथसि मर्ज़ी करे बि वियो आहे त वञणु ॾियोसि। तंहिंखां पोइ त मां वरी वापसि कोन मुड़ी ॾिठो आहे। 2 जनवरी 1957 असां पहुतासीं खिड़की स्टेशन ते, ऐं उते साम्हूं केरु आयो, हिकिड़ो 6 फुट 4 इंच कदावर अंग्रेज़। उनजो नालो हूंदो रेजिमेंटल सार्जेंट मेजर ईलिंग, ग्रेनेडियर गार्ड्स, ब्रिटिशर हो। ऐं पहिरियों उन जो सेंटेंस हो, कैडेट्स, आई एम योर फादर, आई एम योर मदर, आई विल लव यू लाइक अ मदर, बट आई विल एक्सट्रैक्ट द वर्क फ्रॉम यू लाइक अ बुचर, सो यू बेटर बी प्रिपेयर्ड। दैट वॉज द इंट्रोडक्शन इन टू NDA। पहिरियां 6 महीना फर्स्ट टर्मर हूंदा हुआसीं। रैगिंग ॾाढी घणी थींदी हुई, ऐं रैगिंग बि अहिड़ी थींदी जो जॾहिं चई नथी सघिजे, पर तॾहिं बि उन रैगिंग में असरु अहिड़ो हूंदो हो जो सभु बॉडी माइंड टफ थी वेंदा। इट हैड अ पर्पज़ बिहाइंड इट। सो दैट वॉज फर्स्ट टर्म। सेकेंड टर्म, थर्ड, फोर्थ टर्म में मां पंहिंजे ते आयुसि, छाकाणि त फोर्थ टर्म जी सॼी पढ़ाई जेका हूंदी हुई दैट वॉज कॉल्ड एकेडमिक्स। त उन में मां असां टोटल हुआसीं 186 में मां 14 नंबर आयुसि। 3 साल थिया उते NDA में पूरा। तंहिंखां पोइ पहुतासीं इंडियन मिलिट्री अकेडमी देहरादून में बि ज़रे घटि साॻी ॻाल्हि, पढ़ाई में नंबर 1, पर फिज़िकली मां थोरो हल्को हूंदो हुउसि, त उन में घटि हूंदी। पर उते बि हुननि चयो भई हिकिड़ो सिंधी आहे, 2 सिंधी आहिनि,
ॾाढो सुठो था कनि, हिननि खे ॾिसूं। ड्रिल में मां ॾाढो होशियारु हूंदो हुअसि। लास्ट 10 ॾींहं हुआ त मां नॉर्मल कैडेट थी पास आउट थियो हुउसि, पर तॾहिं बि टॉप 20 में आयुसि, ऐं टॉप 20 में पंहिंजी जेका चॉइस हूंदी आहे सा ॾींदा आहिनि। त इन करे मां आर्मी सर्विस कोर जॉइन कई, ऐं आई हैव नॉट रिग्रेटेड हैविंग जॉइंड आर्मी सर्विस कोर, given another birth, I would still say I would love to join, I will join the Indian Armed Forces, and if possible I would love to join my Army Service Corps. That has been a wonderful life, 35 years in uniform, no regrets whatsoever. That is the Army life. ब्रिगेडियर साहब, तव्हां 1957 में आर्मी ज्वाइन कई। Correct. ऐं 1962 में चाइना सां असांजी वार लॻी, त उहे कुझु आज़मूदा कुझु अनुभव जेके उन वक़्त जा तव्हां सां फेस कया हुजनि? My entire life in the Army has been a wonderful journey. We started in 1960 as a commissioned officer. Although uniform पाती 57 का, 1960 में मूंखे कमीशन मिली आर्मी सर्विस कोर में। पर पहिरियां 6 महीना हमेशा असांखे सर्विस कराईंदा आहिनि इन्फेंट्री यूनिट सां अटैचमेंट। उहा इन्फेंट्री यूनिट कहिड़ी हुई? 20 मराठा। मुंबई जो छोकिरो हुउसि, मराठा में कमीशन मिली, उहा फ़ख्र जी ॻाल्हि हुई। 6 महीना उते करे तंहिंखां पोइ आयुसि आर्मी सर्विस कोर में। पोस्टिंग किथे थी? पहिरीं जेका इन्फेंट्री जी हुई सा जम्मू दमाना कैंप, तंहिंखां पोइ ASC जी श्रीनगर बादामी बाग। ना ASC जो कमु हूंदो आहे ट्रांसपोर्टेशन। जॾहिं 62 जी लड़ाई लॻी त मुंहिंजे कमांडिंग ऑफिसर चयो, बाबा ड्यूटी आई आहे फॉरवर्ड एरिया में कॉन्वॉइस जी, तूं बैचलर आहीं कंदे? मूं चयो साईं छो न कंदासीं, फ़ख्र जी ॻाल्हि आहे। कमु छा हूंदो? मूंखे ॾिनो 2 मैकेनिक, हिकु इलेक्ट्रिशियन जेके फ़ौजी हुआ, 60 सिविल ड्राइवर। भई तूं पठानकोट वेंदे, पठानकोट में नयूं गाॾियूं ईंदियूं हुयूं, उन्हनि ॾींहंनि में शक्तिमान गाॾी ऐं निसान ट्रक आयूं हुयूं, त उन्हनि खे फेरी करिणो, यानी ड्राइव करे पठानकोट खां उधमपुर, उधमपुर खां श्रीनगर, श्रीनगर में सामान खणी ऐं उन्हनि खे पहुचाइणो हो लेह, ऐं लेह खां अॻिते चुशूल ताईं। त इहे जेके कॉन्वॉइस थींदा हुआ, शुरू में काई दिक़त कान हुई। लड़ाई लॻी चङी तरह सां जॾहिं शुरू थी, त पोइ उते हिकिड़े दफ़े रज़ांगला जे पासे शेलिंग थी हुई। हाणे मां नओं हुउसि, पर मूंसां गॾु जेके ड्राइवर हुआसीं सेकेंड वर्ल्ड वॉर जा, हुआ सिविलियन पर पुराना सिपाही हुआ। उन्होंने कहा साहब रुकना नहीं है, रुके तो बम हमारे ऊपर ही गिरेंगे, चलते रहेंगे, नसीब में होगा तो आएगा, नहीं तो हम निकल जाएंगे। मतलब तव्हांजी जेॾीमहिल सॼियूं ट्रक्स रसद खणी ट्रांसपोर्टेशन जो सॼो तव्हांजो हले पियो इहो काफ़िलो, त उनजे मथां नॉट ओनली हुयो बमबाज़ी आर्टिलरी फायर थी हुई, पर क़िस्मत असांजे हिकु बि गाॾीअ खे कोई बि बम कोन लॻो, ऐं असां मुंहिंजूं पूरियूं 60 जूं 60 गाॾियूं असां कढी आयासीं। इहे त कॉन्वेंस पे हलिया। 22 साल। 22 साल जी उमिरि में तव्हां 60 गाॾियुनि जो काफ़िलो बमनि गोलियुनि जे विच मां खणी करे? साईं उहा मालिक जी महर आहे, मालिक जी महर। पर उन ज़माने में उन ॾींहंनि में छा हूंदो, जोश ॾाढो हूंदो, ऐं जॾहिं बम किरनि था उहो मौत जी परवाही कोन हूंदी, भई असां मरंदासीं छा न। असांजे मूं वटि जेके 60 माण्हू आहिनि मुंहिंजे हेठां, उन्हनि खे मूंखे अॻिते करिणो आहे। उन वक़्तु असांखे सॼो ख़्यालु हो त हीउ जेको मुंहिंजो कॉन्वॉय आहे सो मां हिन खे अॻिते पार कयां, जेको मुंहिंजी ड्यूटी आहे सा मां पूरी कयां। हीउ जेके मूंखां 60 माण्हू आहिनि, 62 माण्हू आहिनि, इन्हनि खे मूंखे बचाइणो आहे। मां उन्हनि जो लीडर आहियां, दे आर ऑल लुकिंग अप टू मी, हाउ कैन आई फील, एज इरिस्पेक्टिव। मां 22 साल जो हुउसि, हू काफ़ी मूंखां वॾा हुआ, कुझु त 50-55 साल जा हुआ, उन्हनि जी मदद मूंखे मिलंदी हुई, पर कमु कयोसीं। ख़ैर लड़ाई पूरी थी, चाइना अल्टीमेटली पाणे यूनिलैटरल सीज़ फायर कई। तंहिंखां पोइ असांखे वापसि अचिणो हो। जॾहिं वापसि पे आयासीं त ॾाढियूं तकलीफ़ूं हुयूं। मां त एज़ अ पैसेंजर थी पे आयुसि, पर ड्राइवर जेके हुआसीं त हुआ उन्हनि गाॾी हलाइणी हुई। मुंहिंजो ड्राइवर मूंखे अञा ताईं हुनजो नालो यादि आहे, भगवान दास हूंदो। त भगवान दास चयो साहिबु मुंहिंजे हथनि में कुझु गड़बड़ थी लॻे, ऐं तारीख़ मूंखे यादि आहे
त ज़ोजिला मूं क्रॉस कयो. ज़ोजिला इज़ द पास. ज़ोजिला में टेम्परेचर एट एनी वन टाइम -15 to -20 डिग्रीज़ राति जो हूंदो. ॾींहं जो अटकल -10 to 11 हूंदो. Oh my God. ऐं उन्हनि ॾींहंनि में असांखे कपिड़ा ॿाहिरां कोन हूंदा हुआ. अॼुकल्ह त काफ़ी प्रोटेक्शन आहे. नॉर्मल शू हूंदा, वूलन सॉक्स हूंदा, वूलन ट्राउज़र हूंदी ऐं जर्सी ऐं शर्ट, अंगोला शर्ट. -20 डिग्रीज़ टेम्परेचर. अञा ताईं बि उते आहे टेम्परेचर, ॾाढो हमेशह थींदो. डेट 6-7 जनवरी ईयर 1963. बर्फ़ अचे पई मथां. डोज़र वारा हुआ बॉर्डर रोड्स वारा. बर्फ़ हटाईंदा, 4-5 गाॾियूं असां कढंदासीं. इन तरह सां करे पूरियूं उन वक़्तु 200 गाॾियूं हुयूं असां सां जेके क्रॉस कयूं. 2 ॾींहं 2 रातियूं पूरा उते. मज़े जी ॻाल्हि हूंदी त खाधो किथां अचे. असांखे 4 पूड़ियूं, पटाटे जी भाॼी, शायदि कुझु पीज़ बि हूंदा ऐं आचार पैक करे ॾींदा. त उहो त ॼमी वञनि बर्फ़ में. पर ड्राइवर असांजा फर्स्ट क्लास जवान चवंदा साहब कोई बात नहीं है, गरम कर देते हैं. अरे गरम कैसे करोगे? सूतर कॉटन वेस्ट जेका थींदी आहे उहा डीज़ल में ॿोड़ींदा, माचिस लॻाईंदा, थोरी बाहि लॻे, उन ते पूड़ी हीअं करे गरम. धुओं बि ईंदो, सभु कुझु हूंदो, पर बुख में माना छा आहे, हलायोसि पाण खे. चांहि ठाहींदा, पाणी किथां अचे? बर्फ़ खणंदा, बर्फ़ खे पिघारींदा, पाणी ठहे. चांहि पती हूंदी, खंडु बि हूंदी, मिल्क पाउडर ॾाढो घणो हूंदो. त उन में मिल्क पाउडर काफ़ी विझी ॻाढ़ी घाटी जंहिंखे चइबो आहे, घाटी चांहि जॻह उन में ताक़त ईंदी. त इहे 2 ॾींहं 2 रातियूं माण्हू त निकिरंदा विया असांजूं गाॾियूं. मां आख़िरी गाॾीअ में भगवान दास ड्राइवर हो, उहा पे आयासीं. त भगवान दास जॾहिं वेठो, गाॾी शक्तिमान वॾी गाॾी, चई साहब मेरे हाथ में गड़बड़ है. क्या है? वो हथ लॻाए ॾिठो, मां दस्ताना पियल हुअसि. त मूंखे ख़बर पई भई हिन जूं आङुरियूं वियूं. फ्रॉस्ट बाइट, ॻरी वियूं. फ्रॉस्ट बाइट थींदी आहे जंहिंमें आङुरियूं बर्फ़ में ॼमी वेंदियूं आहिनि. जे दस्तानो लाहिजे त आङुरियूं उन्हनि सां ॿाहिरि अची वेंदियूं. त दस्तानो असांखे ट्रेनिंग मिलियल इहा थींदी आहिनि ॻाल्हियूं. त दस्तानो मां लाथोमांसि कोन. चई साहब मैं गाड़ी नहीं चला सकता हूँ. मैं कहता मेरे को भी गाड़ी चलानी नहीं आती है. कहते आप स्टीयरिंग पे बैठो, मैं गियर चेंज करता हूँ और मैं गाइड करूँगा आपको. ईअं आहिस्ते आहिस्ते करे, यानी रस्तो एतिरो नंढो हो, शक्तिमान वॾी गाॾी, जे 6 इंच हेॾा होना त गाॾी खॾ में हेठि. शुक्र आहे भॻवान जी दुआ सां असांखे उन वक़्तु मुंहिंजे ॾाॾीअ मंत्र ॾिनो हो 35 अखरी 35 अखरी. उहो चवंदा ईंदा हुआसीं. ॾाॾी चयो जॾहिं पुटु तकलीफ़ हुजे उहा चवंदो अचु, साईंअ खे यादि कंदो अचु, वञी पार पवंदे. ईअं ई थियो. ज़ोजिला खां लही हेठि सोनमर्ग पहुतासीं. सोनमर्ग खां पोइ श्रीनगर पहुतासीं. श्रीनगर में यकदमि मां भगवान दास खे एडमिट करायो आर्मी हॉस्पिटल में. ख़ैर 2-3 ॾींहं थिया. मां तेसिताईं हिसाबु किताबु सॼो ॾियणो हो. त मूंखे मैसेज आयो भई हिकिड़ो ड्राइवर आहे भगवान दास, सो लेफ्टिनेंट बंबाणीअ खे यादि थो करे. मूंखे ध्यानु अची वियो यकदमि. वियुसि हुते त पटियूं लॻल हुअसि, आङुरियूं कोन हुअसि. चई साहब आपने गाड़ी चलाई तो मैं इधर जिंदा हूँ. मैंने कहा भगवान दास नहीं, आपने मेरे को गाड़ी चलानी सिखाई तो मैं और आप दोनों ज़िंदा हैं आज, नहीं तो क्या पता था कहाँ. त अहिड़ियूं ॻाल्हियूं लड़ाई में थींदियूं आहिनि. लड़ाई में छॾियो, पीस स्टेशन में बि केतिरा दफ़ा ईअं थियो आहे. मां हूंदो हुउसि विच में शिमले में. शिमले खां वेंदा हुआसीं शुगर सेक्टर में. उते पहिरीं खच्चर ट्रैक हूंदो, म्यूल ट्रैक. तंहिंखां पोइ उनखे थोरो खोले जीप ट्रैक कयो. जीप ट्रैक खे थोरो वॾो करे 1 टन ट्रैक कयो. त मूंखे 1 टन जूं 60 गाॾियूं हूंदियूं, 60 व्हीकल्स. त उन में कॉन्वॉय कयोसीं. एट अ टाइम 30 व्हीकल्स वेंदियूं. त जॾहिं डेस्टिनेशन ते पहुतासीं, गाॾियूं ॻणियूंसीं, भई 30 निकितियूं, 29 छो, हिकु गाॾी केॾां घुमिजी वई. मतिलबु जेको तव्हांजो काफ़िलो हले पियो, हा, उहो काफ़िलो हलंदे हलंदे तव्हां होसि हिकु गाॾी मिसिंग हुई. अरे वापसि हलो. मां 2 गाॾियूं खणी, कुझु 10-12 जवान खणी वापसि आयासीं त ॾिठोसीं ओ हेठि गाॾी पई आहे, टुकड़ा टुकड़ा. ओके, गाॾी त आहे, ॾिठीसीं. ड्राइवर काॾे वियो? हाणे ड्राइवर ऊं वेठे कयईं. आवाज़ु ॾिनो त हिकु पथर ॿाहिरि पहाड़ खां ईअं जटिंग हो, त उन ते घोड़े वांगुरु वेठो. हुनजे मुंहं मां आवाज़ु न पियो निकितो. जॾहिं असांखे ॾिठईं, हेठि खाई, मथे अटकल, उहो पथर अटकल 10-15 फुट ते हो रोड खां. इहा रोड पथर ऐं हेठि खाई 5-6 फुट. त उनखे त पहिरीं रस्सी सां ॿाहिरि कढियोसीं. तंहिंखां पोइ गाॾी टुकड़ा टुकड़ा थी वई. टुकड़ा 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 करे 2 ॾींहं लॻा.
गाॾीअ खे मथे खणी आयासीं। त उते जेको ब्रिगेड कमांडर हो उन चयईं शाबस आहे तोखे पुटु, तूं नंढिड़ो आहीं, मां त सम्झो पिए त मां तोखे हिन वक़्तु कोर्ट मार्शल कयां, त छो तुंहिंजो ड्राइवर हेठि किरियो, तो छो तोखे ख़बर कोन पई, पर तुंहिंजो जोश ॾिसी फस्ट क्लास तूं हल। त अहिड़ा बि माण्हू हूंदा आहिनि, अहिड़ा ऑफिसर हूंदा आहिनि जेके चवंदा आहिनि लड़ाईअ में इहे ॻाल्हियूं थींदियूं आहिनि, पर मालिक जी महिर, असांखे कंबर दरबार साहिब जी महिर, पंजटीह अखर जी महिर, जो निकितासीं। दर्शको, असां इहो ॿुधो त हुयोसीं त आर्मी जी लाइफ एडवेंचरस हूंदी आहे ऐं तमामु उन में जोशीलियूं ॻाल्हियूं ॿुधण जे लाइ टीवी पिक्चरुनि में त ॾिठो आहे, पर अॼु लाइव पहिरियों दफ़ो ब्रिगेडियर साहिब जे वाता ॿुधूं था। तव्हां ते रसद पहुचाइण जी ज़िमेदारी हुई ऐं रस्ता हुया बर्फ़ीला, बर्फ़ीलनि रस्तनि ते त ट्रक्स हली न सघनि, पोइ इहो कार्य तव्हां कीअं पूर्ण कंदा? इहा तव्हांखे कीअं ख़बर पई भई बर्फ़ीले रस्तनि ते गाॾियूं न हलंदियूं? करेक्ट आहे एज़ अ सिविलियन, पर असांखे ख़बर आहे भई बर्फ़ आहे, बर्फ़ जी एॾी परवाह कोन थींदी आहे, पर जेका आइस जॾहिं थींदी आहे, बर्फ़ ॼमी वेंदी आहे, उन ते गाॾी स्लिप थींदी वेंदी आहे। त उन खे कंट्रोल करण लाइ नॉन स्किड चेन्स व्हील्स ते लॻाइबियूं आहिनि, त उन्हनि सां गाॾी हलंदी आहे। पर तॾहिं बि केतिरा दफ़ा ईअं थींदो आहे जो हिकु गाॾीअ खे अॻिते करे ॿी गाॾीअ खे पुठियां टोचेनि, टी गाॾीअ खे पुठियां सिधो करे छिकींदा आहियूं, त उहे टुकड़ा टुकड़ा थींदा आहिनि। कोई 100 गज़ हूंदो आहे, कोई 150 200 गज़, घणो न हूंदो आहे, पर तकलीफ़ थींदी आहे, गाॾियूं किरंदियूं आहिनि, माण्हू मरंदा आहिनि, आहे तकलीफ़ूं आहिनि, पर उन तकलीफ़ुनि जे लाइ त आर्मी आहे। जेकॾहिं आर्मी अॻियां न हुजे त हिंदुस्तान कीअं हेठि साबित विहे? बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। जिक्र जब किसी हीरो का होगा तो नाम मेरे देश के वीरों का होगा। बिल्कुलु सही ॻाल्हि आहे इहा। त जीअं गोली बारूद बि जंग जे लाइ ज़रूरी हूंदो आहे, तीअं ई रसद खाधो पाणी बि ज़रूरी हूंदो आहे ऐं उन्हनि खे ट्रांसपोर्ट करण बि तमामु हर शइ जे लाइ ज़रूरी हूंदो आहे। जेका की असांखे ख़ुशी आहे त ब्रिगेडियर साहिबु पूरी तरह सां सक्सेसफुली उहे हर दफ़े जेका हुननि ते ज़िमेदारी रखी वई उहा निभाईंदा अॻिते वधा। तव्हांखे हुनजे लाइ असांजे तरफ़ां ढेर सारी वाधायूं। असांजी ड्यूटी आहे साईं, ड्यूटी आहे, ड्यूटी। ब्रिगेडियर साहब, तव्हां ईस्टर्न, वेस्टर्न, नॉर्दर्न फॉरवर्ड्स में रहिया, नॉर्थ ईस्ट में जॾहिं तव्हांजी आसाम स्टेट में ट्रांसफ़र थी हुई, उतां जो बि कुझु किस्सो असांखे तव्हां ॿुधाईंदा? आसाम, तॾहिं आसाम हिकिड़ो यको हूंदो हो, अञा 7 सिस्टर्स कोन ठहियो हो। नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजेंसी नीफा करे चवंदा हुआसीं, जो अॼु जो अरुणाचल प्रदेश आहे। उते नदियूं त ब्रह्मपुत्र नदी आहे, पर ब्रह्मपुत्र जूं ट्रिब्यूटरीज़ ॾाढियूं नंढियूं नंढियूं घणियूं हूंदियूं आहिनि। डिगारू नदी हुई हिकिड़ी ख़ासि, छो थो ॿुधायां छाकाणि उन जो महत्व घणो हूंदो हो। त डिगारू नदी जे हिकु पासे हिकु छोर ताईं असां सामान खणी ईंदा हुआसीं, ॿिए छोर ते ॿियूं गाॾियूं हूंदियूं हुयूं, पर इहा नदी कीअं पार कजे, गाॾी कोन थी वञी सघे, तमामु छो में पाणी ईंदो। त उते हाथी, ट्रेंड हाथी हूंदा हुआ, जिन ते माण्हू बि वेंदा हुआ, सामान बि वेंदो हो। मुंहिंजो कमु हूंदो हो त हिकु हाथीअ ते अटकल 1 टन माल रखाए ऐं पोइ उन खे हुन पार कजे। कॾहिं माण्हू बि हूंदा हुआ। हिकिड़ो इंसिडेंट जेको मां ॿुधाइणु चाहींदुसि तव्हांखे, हाथी कहिड़ा वेल ट्रेन हूंदा हुआ। मां तेसि ताईं मेजर थी वियो हुउसि, त हिकिड़ो यंग सेकेंड लेफ्टिनेंट मुंहिंजे हेठां कोन हो, सिग्नल कोर जो हो, उहो अॻियां वेठो हाथी जे मथे ते ॻिचीअ ते जीअं चवंदा आहिनि, मां उनजे पुठियां हुउसि। नंढिड़ो ॿारु हो, छोकिरो हो, 20-22 साल उमिरि हूंदसि, त संभाले न सघियो पाण खे, हाथीअ जीअं थोरो दोॾो ॾिनो त उहो किरी पियो। हाणे हाथी हथणी हुई उहा, अहिड़ी सियाणी, यकदमि सूंड खणी अॻितां वधाईं, उनखे मथे यकदमि अची चाढ़ियईं। यानी जेकॾहिं उन हाथीअ जी इहा सुञाणप अकुलु न हुजे सां ऐं ट्रेनिंग न हुजे सां, त हीउ छोकिरो त ख़बर ई न पियो किथे वञी पहुचिया। इहे ॻाल्हियूं अहिड़ियूं घणियूं आहिनि। केतिरा दफ़ा असांजूं गाॾियूं उन डिगारू नदीअ में विच में फासी पवंदियूं हुयूं, पोइ हाथीअ खे मोकिले पुठियां उनखे गाॾीअ खे धिको ॾींदा हुआसीं त जीअं वञी हुते पहुचे। ऐं धिके ॾियण सां गाॾी तव्हां ॾिठियूं हूंदियूं त स्टार्ट बि थी वेंदियूं आहिनि, धिको ॾेई स्टार्ट करे, पुश स्टार्ट करे पहुचाईंदा हुआसीं। हिकु ॿी ॻाल्हि जेका थी हुई त फेरी हूंदी, फेरी माना हिकु गाॾी उन ते ॿेड़ी हूंदी। सी हाथियुनि ते कोई बि उहिदो बहिदो कोन हूंदो,
हौदो मीन्स जेको असां हौदो इहे ॾिसंदा आहियूं तव्हां जीअं पिक्चर में ॾिसंदा हूंदा भई हेॾे लकड़ी जो ठहियलु आहे, 4 माण्हू वेठा आहिनि, कुझु बि कोन हूंदो आहे, छोड़ो 2 रसियूं वॾियूं हाथी जे पेट खे ॿधी छॾींदा ऐं उन्हनि खे पकिड़े असांखे मथां वेहणो पवंदो त स्लिप थी वञे त हाणे जे छोकिरो स्लिप थियो त ईअं ई स्लिप थियो। इहे ॻाल्हियूं बि थींदियूं आहिनि, पर माशाअल्लाह चलता रहता है काम। हाणे उते उन पासे ब्रह्मपुत्रा जूं नंढियूं नंढियूं ट्रिब्यूटरीज़ हूंदियूं हुयूं त रस्ता हूंदा, हाणे उहा जेका नंढी ट्रिब्यूटरी सां कीअं पार कजे त उते फेरीज़ ठाहींदा, नंढी फेरी, नंढी ॿेड़ी हूंदी, हुनजे मथां फ्लैट प्लेटफॉर्म हूंदो, हिकु गाॾी मथां चढ़ंदी हुई ऐं हिकु गाॾीअ खे उन पासे छिके लाहींदा। त हिकिड़ो असांजो अनाड़ी थोरो ड्राइवर हो त झटके सां फेरी ते चढ़ियो त फेरी झुकी वई हेठि ऐं गाॾी नदीअ में अंदरि। मुंहिंजो ई ड्राइवर हो, मां पाण मथां बीठो आहियां, मुंहिंजी ज़िम्मेवारी आहे, मूंखे ख़बर ई जेकॾहिं इमीडिएटली कोई हुनखे बचाईंदो न ॿाहिरि त दरवाज़ो खोले कोन सघंदो, छाकाणि त माण्हू घबराहट में हूंदो आहे। मां सुठो तारूं आहियां अञा ताईं बि, मां यकदमि नदीअ में घिड़ियुसि, पर थोरो ॿाहिरिनि माण्हुनि खे चयो भई मूंखे रसी ॿधो, जे मां फासी पहुता मूंखे छिके सघंदा। अंदरि वियुसि, दरवाज़ो खोले सघियुसि ऐं होश में हो उहे, चङी तरह सां ॿाहिरि कढी ॿाहिरि आयासीं। न इहे कम जेके आहिनि नॉर्मल ड्यूटी कोन्हे, पर छाकाणि त माण्हू मुंहिंजो आहे, मुंहिंजो ॿारु आहे सम्झो, एज़ अ मेजर मां उन वक़्तु मुंहिंजी उमिरि 29-30 साल थी वई हुई, हू छोकिरो 22-23 जो हो, त मुंहिंजी ज़िम्मेवारी। इहे ज़िम्मेवारियूं पाणे ई थी वञनि, ईअं न जो मां भई वञा न वञा, जोश में करिणो पवंदो आहे, थी वेंदो आहे। टारगेट मिलियो आहे त कंप्लीट करिणो ई आहे। टारगेट मिलियो आहे, ट्रेनिंग मिलियल आहे ऐं जोश सां करिणो आहे, मिलाए उन में होश बि हुअणु घुरिजे, इहे ॻाल्हियूं आहिनि। जी ब्रिगेडियर साहब, तव्हां आर्मीअ में 35 साल रहिया, इन्हनि 35 सालनि में तव्हांजी अलॻि अलॻि घणियुनि जॻहियुनि ते पोस्टिंग थी? पोस्टिंग्स, इहो त ॾाढो ॾुखियो सुवालु कयो आहे। हाणे जे ॻणिया मां त सम्झो 26-27 पोस्टिंग्स 35 सालनि में, ऐं इट इज़ नॉट जस्ट पोस्टिंग, हर हिकु पोस्टिंग, हर हिकु स्टेशन में तव्हां इहो पुछो मूंखां त घणा घर मटियासीं। अच्छा, हा, हर पोस्टिंग सां तव्हांखे अलॻि अलॻि जॻहियुनि ते घर पिणु मटाइणो पियो? एट एन एवरेज 3 घर। हिकिड़ी स्टेशन हुई लखनऊ, जिते विदिन फर्स्ट 1 ईयर ने विदिन फर्स्ट 6 मंथ्स असां 5 घर मटियासीं। त हाणे इहा असांखे लेडीज़ खे असां शइ ॾियूं था इन ते त भई एॾी महिनत कनि थियूं, पैकिंग कनि थियूं, पर इट हैज़ बिकम नाउ पार्ट ऑफ लाइफ। सो ट्रांसफर्स आर देयर, बट इट हैज़ गॉट एन एडवांटेज ऑल्सो that we get to see many places. Our children learn a lot more. We look at the positive things, why only negative? ब्रिगेडियर साहब, तव्हां 35 साल आर्मी में रहिया, के सिंधी पर्सनैलिटीज़ तव्हांखे उते ॾिसणु आयूं जिन पंहिंजे जीवन जी छाप तव्हांजे मथां छॾी हुजे? सिंधी, ओके। हिकिड़ो त ही वॉज द चीफ ऑफ नेवल स्टाफ एडमिरल राम टहलियानी, a person who you can't imagine how good a man can be, how efficient a man can be, and what a personality. The second one was a Lieutenant General from the Army, Lieutenant General R.D. Hira. We used to call him Rocky Hira. His actual surname is Hiranandani. A fighting general. You see him, you know, okay, you're standing in front of a person who's great and great. Otherwise there were many, but these are the two who stand out and they are known to everybody. All, not only Sindhis, but the entire army, the entire nation knows them. तव्हां सां इहे अॼु नयूं नयूं ॻाल्हियूं ऐं दिलचस्प रोचक ॻाल्हियूं ॿुधी करे असांखे तमामु सुठो लॻो। ब्रिगेडियर साहब, अॼु दिलेर सिंधी जे हिन सेट ते अची करे असां सां गॾिजी करे तव्हांखे कीअं लॻो? हाणे साईं, मां त अजब थो खां त तव्हां जहिड़ी शख़्सियत इहो कमु करे थी त छाजे लाइ, तव्हांखे मोटिवेशन कहिड़ी आहे, ऐं इहो तव्हां तमामु तमामु ज़बरदस्त सुठो कमु था कयो, जो तव्हां सिंधी ॿोली, सिंधियत ऐं सिंधी माण्हू इन्हनि खे अॻिते वाधारे लाइ था कयो। हैट्स ऑफ टू यू, एंड यू गॉट नो पर्सनल गेन. आई बिलीव यू आर स्पेंडिंग लॉट ऑफ योर ओन मनी. आई वुड से वी नीड मेनी मोर लेडीज़ लाइक यू एंड पुश द मूवमेंट फॉरवर्ड. ऐं जेकॾहिं असांजी काई मदद जी ज़रूरत पए तव्हांखे,
असां हाज़िर आहियूं हमेशह। दर्शको, उमेद त अॼु अहिड़े दिलेर सिंधीअ सां मिली ऐं आर्मी जी लाइफ खे तव्हां तमामु नज़दीकीअ सां ॾिसी सघिया हूंदा। पंहिंजे आर्मी जवाननि ऐं आर्मी ऑफिसर्स ते अञा फ़ख़ुरु महसूसु थींदो हूंदो। त अचो वरी ॾेई हथ में हथ हिकु क़दम अॻिते वधायूं, सिंधी ॿोली ऐं तहज़ीब खे ऊचाइयुनि ताईं पहुचायूं, सिंधियुनि जो शान वधायूं। जीए असांजी सिंधियत।